कि देवरा करता परछावन ढोली पर छत छेद के अरे तेरा पागल पति हसन बाल तोहार करे छापा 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 बाल तोहार करे झपर झपर ओकरा नीचला के करे घपर घपर। हाँ तो क्या आज बस भाई लोग उम्मीद करो तानी की ठीक होत बोलो तो आज हम फिर से भोजपुरी गाना के ऊपर बात करे वाला बानी काहे कि ये बहुत ज्यादा नु गंदगी मचा दिल बड़ा सन आ ई वीडियो शुरू से मन तक ले देखिए लो तो अबे मजा आई। आ वीडियो शुरू करते पहले बता दिनू कि ई वीडियो खाली मनोरंजन खातिर बनावल गइल बा केहू के अपना दिल दिमाग गुद्दा फेंकड़ा कोई पर नहीं खेले के तो शुरू कर आज के बकचोदी। अच्छा तो भाला से खरपचुआइबू आ जाम हो गई बनाला तो एगो काम करो तारा के हम लेटरिन साफ करे वाला बोला देतानी पाइपो जन मोटका होला नु डाल के आ खूब धोई के गरगोज के साफ कर दिया सन तबे तहार कर पहुंचो तो नाला साफ होई ए लेखा तो साफ होकबे ना करी आ हे करे पहुंचो दो के देखो ई सरवा ढोढ़िया महकता बुझाता नु आगे ढोढ़िया में करे पहुंचो दो कुकुर मुद के भाग गइल बा। कैसी अपमानजनक बातें कर रहा है लड़का ये से ठोकल करो ये भतरू टाइम से ठोकल करो। अरे रे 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 तोरी बहिन चोदो एक कैमरामैन ई काट ठोके के बात करत यारे गधा के लाना बा अरे सारे तब तो फट जाई रे अब फट जाई नु तो केकरा से सिवाई भौजी बुढ़ऊ दादा से बुढ़ऊ दादा से उनकर तो सुइया मुरचाइल बा आ टेशने सोई तब का होई अपन सुइया दे दिए ठीक बा हम अपने सुइया देब लेकिन आगे वीडियो लगाओ मिले ला हमके लिहलस बुलाई मिले खातिर बोलैलस उ तो ठीक बा लेकिन आगे का कइलस तनी बताओ तो हमरा के लागल उघार के मारे बजत रहे 12:30 उघार के मारे लागल तेरा महिचो तो बड़ी खतरनाक बस्ता रे उघार के काहे मरलस कपड़ा पहले पर काहे ना मार दहलस अभी तरवा सब वही में ढूंढ गई रही तहार महिचो तो तू छिनार हो गई बउका बक एगो काम करो आलूआ प्याज देई द बए गानावा तोहार दुनु सड़ल लागे। हाँ अलुआ प्याज ले लो अब बैगनवा तू कहा दुनू ओकर सरल बाटे लेकिन एक मिनट ई तो साला करा बैगन मर्दाना के लगे रहेला तो ई साला भौजी से का मांगता नरम का बैगन एक कैमरामैन सेहू सही कहता रे अमितो भैया के बात सही है बा ई बैगन नु साला देहाती हवे आ एकर चोखा नु हमार मौसा बनावेले खैबे कैमरामैन सारे आगे वीडियो लगाओ एक मिनट एक कैमरामैन हई जौन बैठल बा ठेलवा पर ई कौन हरे ई भौजी के झाट छेड़े वाला हजाम ह रे ई साला बड़ी खतरनाक बावे रे कि देवरा करता परछावन ढोली पर छत छेद के अरे ई सारवा के रा पागल कदी हसन ई सारे ढोलियो पछत छींटे वाला गाना गा दे हसन कुछ दिन के बाद गई हसन आके हजमा करता पर छमन झटिया छील के इहो कर महिचो तो गा दिया सन आ ये कैमरामैन ई सरवा सन के देख आ कि ई सरवा नु भौजी के ढोढ़िया पर हई देख के लेखा बनैले बड़ा सन छत से टिक के ई सरवा साफ पागल क दिया सन गदरल जवानी तोहार कौन नइखे पुआ से। हाँ गोदरल जवानी एकर कम नइखे पुआ से ऐसा है बढ़ोड़ी करिया हो गई जनरेटर के धुआं से आ ढोढ़ी एकर तू कहाँ करिया हो गइल जनरेटर के धुआं से तो एक कैमरामैन सही सही बताइए कि एकर ढोढ़ी करिया भइल कि एकर गोड़िया करिया भइल आ गोई रहल जनरेटरवा से मरवावे साला तो साले सरवा के धुआं कहाँ गइल रे सब तो खींच लेले भाई भौजी यही तो करिया हो गइल बा आ ई गाना सुन के नु साला हमर झोटियो झोंकर गइल हटाओ फिर वही चलो पूजा भइल तने बुखार पूजा भइल
इहे बाकी रहल ह जौन नींबू रहल नु तर बहुत तो खरबूजा हो गइल आ का जाने केंगा ओकर पूजा हो गइल। आगे लगाओ कैमरामैन काहे कि हम नहीं चाहत नु कि खेसारी भैया के हम गरिया दी ऐसे कहता नहीं नु कि आगे लगाओ वीडियो। बाल तोहार करे छापा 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 बाल तोहार करे झपर झपर आ ओकरा नीचवा के करे घपर घपर। सरवा कहिया के गाना हरे ई तो साला हम बचपन रहन में रहनी नु आ दुका कहल जाला तब तो नहीं हमनी के तब ये गाना आई रहल आ फिर से एकरा के अपडेट कइला बड़सन। चलो तना कैमरामैन हाँ ठीक बा बंद कर आज के वीडियो तने। हाँ तो भाई लोग आज के वीडियो नु इतने रहल ह उम्मीद करता नु आगे वीडियो अच्छा लागल होई। अगर वीडियो थोड़ा सा भी अच्छा लागल होई नु तो चैनल के सब्सक्राइब कर लो आ लाइक आ कमेंट कर दिहलो। तो मिला तनी फिर अगले वीडियो में। आज खातिर बाय। एगो जरूरी तरलो से बात करे के बा। बात इहे बानू भाई लोग कि वीडियो देख ले तरलो आ चैनल सब्सक्राइब नहीं खोलो करत तो तनी चैनल तनी सब्सक्राइब कर लो भाई लोग। बहुत बड़ा मजबूरी बावे ये हम तार लोग के बतावे खातिर मतलब दोबारा रिपीट कइले बानी ठीक बा। स्टूडियो देखत लो जौन हई तवन मतलब अब बनावत तनी हमनी के ठीक बा। और ये कुली कलर अभी करे के बाकी बा कलर हो जाई नु तो अच्छा लगी। एमे फुल और लाइटिंग वाइटिंग अभी बाकी बा ई सब हो जाई तो अच्छा लगी ठीक बा। तो अगला वीडियो में हमनी के तैयार करके फिर से वीडियो बनाएम सन तो इंतजार करिए अगला वीडियो के ठीक बा।